जुहार रघुआ ए रघुआ झुमुरी माउसी कौन है रघुआ झुमुरी माउसी सेमिति कुह ना ओ कि सुंदर पाहाड़ फगुन बोंगा दालाय दालाय सार जो बहा फगुन बोंगा दालाय दालाय सार जो बहा सगुन धर्म के आई बहा बोंगा सगुन धर्म के आई बहा बोंगा परंग बुरु जाहे रे आयो जुहार आज जुलाई 29 आज होची विश्व बाघ दिवस आज आम नंदनकानन जू वॉलंटियर्स माने प्रस्तुत करिवे गोटे सुंदर कहानी शिमिलीपाଳର दुई राणी आम शिमिलीपाଳରେ बाघ संख्या 16 को खसी आसला एही संकट जंगल को बचाया में आरंभ होला टाइगर सप्लीमेंटेशन प्रोग्राम महाराष्ट्र ताड़वा जंगल आनिबा को निष्पत्ति हैला दुईटी बाघुड़ी जिन्नत एवं जमुना गाँ लोकଙ୍କ आतंक रघुआ ए रघुआ झुमुरी माउसी कौन है मु कोन सुनिली गाँ लोक कोठो ए बाघ विषय रे हाँ बा बजार रे भी सही कथा चलची वन विभाग रो बाबू माने पड़े आम जंगल रे आनी बाघ छाड़ी देइछंती आम प्रति ଆଉ କାହାର ନିଗା ନାହିଁ हट तो बाघ प्रोग्राम आम गाँ पाख जंगल रे बाघ आनी छाड़ देछंती आम जाळ के आनिबो आम गाई गोरु सब किए जगिबो सरकार ए जंगल एवं बाघ पिछा एते पैसा काहे खर्च करछंती ए गार्ड बाबू आसिले रघुआ भल अछु ଆଉ ଭଲ କଣ ଆଜ୍ଞା ଆପଣ ତ ଆଣି ଆମ ଜଙ୍ଗଲରେ ବାଘ ଛାଡ଼ି ଦେଲେ ଆମ ଜଙ୍ଗଲ ଯିବା ବନ୍ଦ କରିଦେଲେ ଜଙ୍ଗଲକୁ ନ ଗଲେ ତ ଆମ ଚୁଲି ଜଳିବନି ଆମ ଜଙ୍ଗଲରେ ବାଘ ରହିଲେ ଆମର କି ଲାଭ ହବ ଏଇ ବାଘମାନଙ୍କ ପଛରେ ଏତେ ଟଙ୍କା ଖର୍ଚ୍ଚ କଲେ ଆମର କି ଲାଭ ଗୋଟେ ସାମାନ୍ୟ ବାଘ ପାଇଁ ଆମ ଗରିବମାନଙ୍କ ଜୀବନ ସାନ ହେଇଗଲା रघुआ झुमुरी माउसी सेमिति कुह ना मो कथा टिके सुन शिमिलीपाଳ होची आम ओडिशार हृदय एहा बैतरणी बुढ़ाबाळंग शाल शालंदी परि नदी गुड़िका जन्मदाता शिमिलीपाଳ नथिले आम ओडिशार अनेक अंचल मरुभूमि पाटी थांता बाघ होची जंगल रक्षक बाघ नथिले संबर बारा हरिण एमान संख्या एते बढ़ी जियो जे एमाने जंगल सबु गछ पूरा साफ करी आम चाष जमी नष्ट कर देबे बाघ अछि बोली जंगल रे काठचोर और शिकारी भय करछंती बाघ बंचिले जंगल बंचिबो जंगल बंचिले वर्षा हबो आ वर्षा हेले भलो चाष हबो चाष हेले अमल हबो आ आमे पेट पूरा खाइबो पाइबा ए टाइगर सप्लीमेंट प्रोग्राम द्वारा जिन्नत और जमुना को शिमिलीपाଳ जंगल रे छाड़ी दिया गला एबे जमुना से जंगल को निजर आपणे ओ कि सुंदर पहाड़ झरना दूर दूर जे जंगल ही जंगल एठी एते संबर एते हरिण खाइबार अभाव ही नाही मोर तो एठी पेट पूरी जाईची सेठी महाराष्ट्रर प्रखर खरा पथुरिया माटी सुखिला पत्र रे बढ़ीथिली मु किंतु एठी जोआडे चाहिले सिआडे सबुजिमा सुउच्च गछ गुड़िक शीर्ष छुईबाकू उपयुक्त करुचंती पादरे बाजुची ए नरम ओदा घास खैरिया नईर ए ठंडा निर्मल पानी बरई पानी और जरंदा झरणारे मु मो शोष मेंटाए ए जंगल मते पर करिनु से मते अपनाई नेची ए जिन्नत काई बोधे शिकार पाई जाईची मु जाई छाई तळे आराम करिने जिन्नत नुआ परिवेश नुआ गंधरे आगुकू आगुकू चली गला किंतु शेष रे फॉरेस्ट टीम गार्ड को ट्रैक करिकी शिमिलीपाळ मेन एरिया को नहीं आसिले हे माटी मोर मते एटी सब अचिना अचिना लागुची अनेक बाटा हलानी आसिलेनी हेले मो सांगु तो काहे केही देखा जाऊ नाहंती मते आहुरी आगुकू जीवा पड़िबो मो सीमा निर्धारण करिया ପାଇଁ एवं मो भविष्य ପାଇଁ ମଧ୍ୟ अरे जिन शिमिलीपाଳ सीमाटी पश्चिमबंग झारखंड सीमा आड़ू गलानी 300 किलोमीटर बुलिलानी हे ठाकुर मारंगुरु बाघ हम गाँ जंगल में फसी गला से कहा को खाई दबनी तो ताकू के मारी देबनी तो ए रघुआ आम पर भरोसा रख आम जंगल विभाग टीम
300 କିଲୋମିଟର ଖାଇବା ପିଇବା ଭୋକ ଶୋକ ନିଜ ପରିବାରକୁ ଛାଡ଼ି ବାଘ ପଛରେ ଟ୍ରାକିଂ କଲୁ। ତାକୁ ପୁଣି ଶିମିଳିପାଳ ସେଇ କୋର୍ ଏରିଆକୁ ଫେରାଇ ଆଣିଲୁ। ଆରେ ଯଦି ଶିମିଳିପାଳ ଜଙ୍ଗଲ ଏତେ ସୁନ୍ଦର ତାହେଲେ ସେ ବାଘୁଣୀ ଏ ଜଙ୍ଗଲ ଛାଡ଼ି 300 କିଲୋମିଟର ଦୂରକୁ କାହିଁକି ଚାଲିଗଲା? ସେ କେବଳ ପ୍ରକୃତିର ନିୟମ ଅନୁସାରେ ତାର ସୀମା ଚିହ୍ନଟ କରୁଥିଲା। ସେ କୌଣସି ଗାଁରେ ପଶି ଆତଙ୍କ ସୃଷ୍ଟି କରୁନଥିଲା କି କୌଣସି ଲୋକଙ୍କୁ ଗାଈ କୁକୁର କ୍ଷତି କରୁନଥିଲା। ସେ କେବଳ ନିଜର ଆଗାମୀ ପିଢ଼ିକୁ ଆଣିବା ପାଇଁ ଏକ ନିରାପଦ ସ୍ଥାନ ଖୋଜୁଥିଲା। ଶେଷରେ ସବୁ ଜଙ୍ଗଲ ବୁଲି ସାରି ସେ ଜାଣିପାରିଲା ଯେ ଶିମିଳିପାଳ ହିଁ ସବୁଠୁ ସୁରକ୍ଷିତ, ଶିମିଳିପାଳ ହିଁ ସବୁଠୁ ସୁରକ୍ଷିତ। ତାପରେ ଆସିଲା ସେଇ ଖୁସିର ଦିନ। ଆମେ ଯେଉଁ ଆଶଙ୍କାରେ ଥିଲୁ ଆଜି ସେହି ବାଘୁଣୀ ଚିହ୍ନ 4ଟି ସୁସ୍ଥ ବାଘ ଛୁଆଙ୍କୁ ଜନ୍ମ ଦେଇଛି। ଲୋକମାନେ କହୁଥିଲେ ସେ କୁଆଡେ ବାଟ ହଜେଇ ଦେଇଛି, ହେଲେ ସେମାନେ ଜାଣିନାହାନ୍ତି ଜଙ୍ଗଲର ବାଘ କେବେ ହେଲେ ବାଟ ହଜାଏନି। ମୁଁ ସେଦିନ କୋର୍ ଏରିଆରୁ ବାହାରି ଅନେକ ଦୂର ଯାଏ ଯାଇଥିଲି, କିନ୍ତୁ ସେ କେବଳ ସୀମା ଚିହ୍ନଟ କରିବା ପାଇଁ। ଯୁଆଡେ ଯୁଆଡେ ଗଲି ମୋ ପାଦ ଚିହ୍ନ ଛାଡି ଆସିଲି ଏବଂ ମୋ ନୂଆ ବନ୍ଧରେ ପୃଥିବୀକୁ କହିଲି ସାବଧାନ। ଏବେ ଏଇ ସବୁଜ ସାମ୍ରାଜ୍ୟର ଘର ମୋ ହାତରେ, ସାବଧାନ। ଆଜି ଶିମିଳିପାଳର ଜଙ୍ଗଲରେ ବାଘ ସଂଖ୍ୟା 35, ସେଥିରୁ 16ରୁ ଅଧିକା ଶାବକମାନେ ସେଠାରେ ଖେଳୁଛନ୍ତି। ତାମାନେ ଜେନାତ ଆମ ଶିମିଳିପାଳ ଅଞ୍ଚଳକୁ ବୋଲି ଭାବିନେଲା। ସେ ଆଉ ପର ନୁହେଁ, ସିଏ ଏବେ ଆମ ମୟୂରଭଞ୍ଜ ଓଡ଼ିଶାର ନୂଆ ବୋହୂ ହୋଇଗଲା। ମୁଁ ଯାଇ ଗାଁ ଲୋକଙ୍କୁ କହିବି। ଆଜି ଆମେ ବୁଝିଲୁ ବାଘ ବଞ୍ଚିଲେ ଜଙ୍ଗଲ ବଞ୍ଚିବ। ଆସନ୍ତୁ ସମସ୍ତେ ମିଶି ଶିମିଳିପାଳକୁ ଶିକାରୀଙ୍କ ଦାଉରୁ ରକ୍ଷା କରିବାର ଶପଥ ନେବା। ବାଘ ବଞ୍ଚିଲେ ସୁରକ୍ଷିତ ଜଙ୍ଗଲ, ଜଙ୍ଗଲ ବଞ୍ଚିଲେ ଶିମିଳିପାଳ ଆମ ଓଡ଼ିଶା ଶୋଭା, ଜିନାତ ଯମୁନା ବଢ଼ାଇଲେ ଅଭା, ରକ୍ଷା କରିବା ଜଙ୍ଗଲ ଓ ସମ୍ପଦ, ଦୂର ହୋଇଯିବ ମହାବିପଦ। ବନ୍ଦେ ଉତ୍କଳ ଜନନୀ। फगुन बोंगा दालाय दालाय सारे जो बहा, फगुन बोंगा दालाय दालाय सारे जो बहा, सगुन धर्म के आए बहा बोंगा, सगुन धर्म के आए बहा बोंगा, परंग बुरु जाहे रे आयो साते मोड़े तुरु